हेलो फ्रेंड्स, बिहार की रसोई में रउआ लोग के स्वागत बा। आज हम अपन बचपन के कुछ याद के ताज़ा करत हई। चीनी के पराठा बनैले बानी। देखी, बहुत ही टेस्टी बन कर के तैयार भइल बा। ये कोई हार्ड रेसिपी नहीं है, एकदम सिंपल रेसिपी बा। देखी, काट के दिखावा तानी, बहुत ही टेस्टी बन कर के तैयार होला। देखी, चीनी अच्छा से घुल गईल बा, बहुत ही करारा पराठा बन कर के तैयार होइल बा। इन्हें हम थोड़ा सा आटा सान ले बानी। आटा के एगो लोइया काट लेवा तानी। लोइया काट के लोइया में चीनी 1 चम्मच भर के एकरा बेल के पराठा सेके के भाई बहुत ही टेस्टी बन कर के तैयार होला। हमने के जब बचपन में ये पराठा बहुत मम्मी दादी लोग बनावत रहली, बहुत ही खाए में टेस्टी लागेला। देखी, चीनी के भर लेवा तानी। चीनी के भर लेला के बाद एकरा अच्छा से लोइया के बंद करके एकरा पराठा शेप में गोल में बेल ले हम। ये बहुत ही अच्छा बनकर के तैयार होला। आज बनावत रहनी नाश्ता में, तो सोचनी कि काहे ना रउआ लोग के साथ शेयर करी। गोल एकरा बेल लेवे के बाद बेलला के बाद तवा पे अच्छा से सेक ले हम। चीनी अच्छा से एमे घुल जाला गरम होला के बाद। चली, बेला गईल बा। अब एकरा तवा पे चढ़ावत हई। तवा ओने गरम होला चढ़ैले बानी। तवा गरम हो गईल बाटे। देखी, तवा गरम हो गईल बा। तवा पे पराठा के डाल दे हम। अब एकरा अलट पलट करके दोनों बगल से तेल डाल के, रिफाइंड तेल चाहे घी डाल के रउआ सेक सकीला, जैसे रउआ पसंद बा। हमने रिफाइंड तेल डाल दिल बानी। रिफाइंड तेल डालने के बाद दोनों तरफ से पराठा के अच्छा से सेक ले हम। ये पराठा बच्चा लोग के बहुत ही पसंद आवेला। हमनी के बचपन में अक्सर नानी दादी मम्मी लोग बनावत रहली। बहुत ही टेस्टी पराठा बनकर के तैयार होला। रउआ लोग खैले हो कम, अभी भी बना कर के हमनी के खाइला, बहुत अच्छा लगेला। कभी भी अगर कुछ मीठा ना रहला और रोटी बनाता तो ये पराठा बना करके आदमी खा सकेला, बड़ी अच्छा लगेला खाए में। पराठा के चारों बगल से अच्छा से सेक ले हम, न तो कच्चा रही तो टेस्ट भी अच्छा, कच्चा रह जाए तो खाए में भी अच्छा ना लगी और एक टेस्ट भी बिगड़ जाए। चारों बगल से पराठा के दोनों तरफ से अलट पलट करके सेक ले हम। मैंने छनौटा से सेकता नहीं, छोलनी से सेके चाहिए, लेकिन छोलनी गंदा रहे, यही से हम छनौटे से सेकता नहीं। देखिए, पराठा तकरीबन हमार सेका चुकल बा। ये पराठा बहुत ही अच्छा लगेला बच्चा लोग के, हमारे घर में तो बहुत ही पसंद भरेला। रउआ लोग बनाई बताएम कमेंट में कि पराठा रउआ लोग बनाईला कि ना। देखिए, पराठा बन गईल बा। चलिए एकरा प्लेट में निकाल लेवा तानी खाएला। एकरा पिज्जा कटर से काट ले बानी। चीनी भी घुल गईल बा। मिला तानी अपन अगला वीडियो में।